बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। हाँ, तो केवे, अरे। आ देनदास री कथा है। वाह। देनदास एक भगवान रो बहुत ही प्यारो भगत हुया करे। हाँ। और बतावे एक भगवान हूँ अरस परस बातां करिया करे। तो वांरे संतान नहीं वे। अरे। तो भगवान री भक्ति करे। वाह। अरे मेरे भाई जद मेले मिलिया, परमेश्वर मने पुत्र दियो। मेरे भाई रे जद मेले मिलिया, परमेश्वर एक पुत्र दियो। पलट्या भाग पुरब लई भंवरा, पुत्र पियारो सरग गियो। ए विश्वास भरोसो ही भारी, अलख उणायत पूरे जी। पतरा की पेलाद बचायो, वही सांवरियो मने तारे जी। बोले सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। हाँ, तो केवे, वाह। मेर भाई जद मेले मिलिया, परमेश्वर एक पुत्र दियो। हाँ। पलटिया भाग पूर्व ले भंवरा, तो वो पुत्र पियारो सरग गियो। हेलो। जिण टाइम भगवान री मेहरबानी हुई, हाँ। तो एक वांरे लड़को हुयो। वाह। और वो अचानक गुजर जावे। हेलो। तो उण टाइम रे मांय देनदास भगवान रे ऊपर हमलो करे कि भगवान क्यों तो लड़को दियो। वाह। और क्यों वो खत्म होयो। हाँ। अरे पत्नी आए पास में बैठी, धरणी पर कोडाय दियो। पत्नी आए पास में बैठी, धरणी पर कोडाय दियो। तेने ध्यान धर्यो जणिया रो, वो ऊपर गुस्सो रे कियो। आ तेने ध्यान धर्यो रे मन में, जणिया ऊपर गुस्सो रे कियो। देनदास मती करी रे आमनो, दादी संसार गियो। जन्म मरण रही याद रे मारग, दादी संसार गियो। बोले भक्त वत्सल भगवान की। हाँ, तो केवे, वाह। पत्नी आए पास में बैठी, धरणी पर कोडाय दियो। हेलो। तेने ध्यान धरियो है भगवान रो, अरे धणिया ऊपर गुस्सो कियो। भगवान रे ऊपर गुस्सो करियो, हे भगवान हो, एड़ो काम तू क्यों करियो? हाँ। तो आखी रात, पूरी रात वे दोई धणी लुगाई बैठा रिया। वाह। सारी रेण गेण ले बैठो, भारी रे मतो देना सबर कियो। सारी रेण गेण ले बैठो, भारी मतो सदर कियो। वो फाटी पाड़ोसी रे आया जद दागण रो सैमान कियो। वो फाटी पाड़ोसी आया बीरा जालण रोई सैमान कियो। देनदास मती करी रे कल्पना, जुग डांडी संसार गियो। जन्म मरण रा आडू तो मारग, जुग डांडी संसार गियो। बोले भक्त वत्सल भगवान की। हाँ, तो केवे भाई, वाह। जिण टाइम रे मांय सारी रेण गेण ले बैठो, भारी मतो सदर कियो। हेलो। वो फाटी पाड़ोसी आया जद दागण रो सैमान कियो। हाँ। जिण टाइम दिन उगियो है, हाँ। उण टाइम देखियो रे भाई, देनदास रे एकाएक लड़को, हाँ। और वो बेचारे रे खत्म हो गयो है। वाह। तो अपणो धर्म बणे, हाँ। वो तो संत आदमी है, वो बेचारो कठे जाई। हाँ। तो सारो आपा सामान लेता ही आलो। हाँ। तो जिण टाइम करीब 5 एक बजे री टाइम में भाई लोग आया, आया। तो कोई लकड़ा भी हाथ लेता ही आया। हाँ। देनदास के धड़ाधड़ के नी बाजे। ए बारे। तो कहे तो पाड़ोसी आया जो बळीतो लेन आया हाथ। हाँ। तो देनो केवे, भाई केवे। के भाई अठी आ जाओ पहली मारे कने सब जणा। आओ नेड़ा। बेनो केवे धीरज क्यों नी राखो बीरा, थे पछतावो क्यों रे कियो। बेनो जी केवे रे धीरज क्यों नी राखो बीरा, थे पछतावो क्यों रे कियो। मारे पुत्र ने मैं रे दागूंला भायां, क्यों रे दागे लाजण दीदियो। मारे पुत्री ने मैं रे दागूंला भाईड़ा, यारे दागेला भाई जिण दीदियो। ए विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरे जी। पतरासी पेलाद बतायो जी, वही सांवरियो इने तारे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। आ साथ तो केवे, अरे बेनो केवे धीरज क्यों नी राखो? वाह। ए भाई थे पछतावो क्यों करो? हाँ। भाई लड़को खत्म हुयो तो मारो खत्म हुयो। वाह। और थे लोग तैयार ही बैठा आ गए। हाँ। बेनो केवे धीरज क्यों नी राखो, थे पछतावो क्यों कियो? क्यों? मारे पुत्र ने मैं ही दागूंला, या दागेला जिण दियो। वाह। या तो मैं खुद एकलो जला दूं इने, हाँ। नहीं तो भगवान इने दियो है, वाह। और भगवान ही जान इने जालेला। हाँ। इतो केवणे हूँ पछे कई एक लोग फोकी दोखी भी तो घणा वे नी। हाँ। कई जळिया भी करे। वाह। देखियो, थे हमजिया कोई। हाँ। तो कई, अरे भगवान आई जिंदो करी इने तो। वाह। अपणो अठे कोई काम ई, खोटी वहां हालो नी हाजरी। अलबरा खेत नहीं गई। हाँ। तो भाई लोग सब पाछा गया परा है। यस। भगवान विचार करे, हाँ। कि अपणो भगत है। वाह। और इनी बेइज्जती हो जाई, हालो, आपां हाल ने दाऊ जी इने पोटाओ। हाँ। शायद अगर कहणो मान ले तो। हाँ। तो कई भगवान विचार करे और कई बात बने। अरे जी सुणी पुकार जी, गोविंद मन में मतो रे कियो। सुणी पुकार मारो रे सांवरियो, गोविंद मन में मतो रे कियो। बेन जी रे धाम पधारिया, दृग मुर्दो नहीं दागण दियो। बेन जी रे धाम पधारिया, दृग मुर्दो नहीं दागण दियो। हे विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरे जी। पतरासी पेलाद बचायो रे, वही रे सांवरियो इने तारे जी। बोले सियावर रामचंद्र भगवान की। अरे। हरजी सुणी पुकार, झट ब्राह्मण रो वेश कियो। धेने जी रे धाम पधारिया, धिकार है थने मुर्दो नी दागण दियो। भाई, भाई। ए बेटा बाप, हाँ। तू ब्राह्मण वे, वाह। और ओ काम करे। हाँ। तो देनदास केवे, पहली बात तो आप बता के आप मने धिकार केवणिया हो कुण? हाँ। तो देनदास केवे भगवान ने, बेनो जी केवे रे दृग है उनको, जिण मने ओ पुत्र दियो। बेनो जी केवे रे दृग है उनको, जिण मने ओ पुत्र दियो। दियो तो पाछो क्यों लियो, इण कारण नहीं दागण दियो। ए विश्वास भरोसो भारी रे, अलख गुणायत पूरे जी। पतरासी पेलाद बचायो, वही सांवरियो इने तारे जी। बोले सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। हाँ, तो केवे भाई, हाँ। देनदास केवे धिकार है उनको जिण मने वो पुत्र दियो। वाह। दियो तो पाछो क्यों लियो, इण कारण मुर्दो नी दागण दियो। हाँ। अगर तू जिंदो कर सकतो वे तो बात कर, वाह। नहीं तो ज्यूं पाड़ोसी गया ज्यूं तू ही जागो। हाँ। भगवान के ओ संसार है, इणे में कई मरे और कई जलमे। हाँ। भगवान किणने जिंदा कर सके? अरे। ध्यानदास केवे क्यों नी करे? हाँ। कई भगतों रो उदाहरण देऊं तने। वाह। तो भगवान कहे बोल बता। मंझारी औवा में ब्याई, औवा में अगन जलाए दियो। मंझारी औवा में ब्याई रे, औवा में अगन जलाए दियो। याद आई श्री आदे सिमरो, औवा में बाग लगाए दियो। याद आई श्री आदे सिमरो रे, औवा में बाग लगाई दियो। हे विश्वास भरोसो भाई मने रे, अलख गुणायत पूरे दी। पतरा ती पहलाद बचायो, कोई सांवरियो इने तारे दी। बोल भक्तवत्सल भगवान की। जय हो। हाँ सा, तो केवे। वाह। मंझारी औवा में ब्याई, औवा अगन जलाए दियो। याद आई श्री आदे सिंवरियो, औवा में बाग लगाए दियो। हेलो। श्री आदे जी हा। हाँ। बाने मालूम हो के भाई मारे एक बर्तन रे मोय मिनी ब्यायोड़ी है। वाह। और श्री आदे जी रे जका पति हा, वाने ध्यान नहीं हो। हाँ। श्री आदे जी कठे बारे पधारियोड़ा हो और पति देव वो न्याव है सो चुण परो और लगा दियो है। वाह। वा जिण टाइम पाछी आई तो कह्यो रे पति देव, इणमें बिल्ली रा बच्चा। हाँ। और वे आप आग जलाए दिए, ए खत्म हो जाए, इण मिनी रे बच्चों जितो कोई रो पाप नहीं है। वाह। तो के अब कांई वे सके? तो के अब भगवान ने याद करो और कीं नी वे। हाँ। तो भगवान ने याद करणे हूँ आग में भी वे बिल्ली रा बच्चा बचगा। हाँ। तो भगवान चावे तो इने जीवतो कर सके। वाह। तो भगवान ब्राह्मण नो वेश करियोड़ो और भगवान खुद ही कह रिया दीनदास ने। हाँ। के देख, वाह। भगवान उठे कहीं आया के नहीं आया, बाकी मारे दिमाग में तो आ बात बैठे कोनी। वाह। तो के की कर, तो देख मारी बात सुण। तो भगवान कहे दीनदास ने, चांद सूरज मेला बिच दिवला, से माता जारे दाणो दळती, नव गिरे ने कर लिपटे। चांद सूरज मेला रे बिच दिवला, लक्ष्मण तकियो रावण कटे। सेना तू मत करी रे आमलो, सुगडानी संसार दियो। जन्म मरण रही अधूरे मार्ग बीरा, इण मार्ग संसार दियो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। तो कह देख सुण मारी बात। हाँ। बेमाता ज्यारे दोणो दळती, नव गिरे ने कर लिपटे। वाह। चांद सूरज मेलों बिच दिवला, तो वो 10 मस्तकियो रावण कटे। हाँ। रावण जैड़ा ही गया परा गेला, थारे ते एक मामूली सोक 8-9 साल रो लड़को है। अरे। इणे हारू क्यों इतो रुदन करे? हाँ। और चाल आपां इने है सो इने दाग देन आ जावां। वाह। देनदास के नहीं। तो तने और सुणाऊं भगवान किने किने जिंदा करिया, तो के बोल बता। हाँ। तो देनदास केवे, सिर आकाशा शिखर हेरियो, तळे शिकारी तीर कियो। सिर आकाशा शिखर हेरियो, तळे शिकारी तीर कियो। पपैये रो प्राण प्रभु ने उबारियो, इस आयड़ी सिकरो घायल कियो। पपैये रो प्राण सांवरिये तारियो जी, इस आयड़ी सिकरो घायल कियो। हे विश्वास भरोसो भारी रे, अलख उणायत पूरे जी। पतरा की पेलाद बचायो, कोई सांवरियो इने तारे जी। पर रामचंद्र भगवान की। जय हो। तो केवे सिर आकाशों सिकरे हेरियो, तळे शिकारी तीर कियो। वाह। पपैये रो प्राण प्रभु जी तारियो, विष आएड़ी सिक रो घायल कियो। हाँ। इणो मतलब है कि एक शिकारी हो जको आपरे सुबह सुबह वो तो धंधे माथे जावे ही। हाँ। तो दिन भर उणे घूमते ने हो गयो, उणे शिकार मिलियो नहीं। हाँ। तो एक बड़ले रे नीचे जाए और देखियो भाई, आराम तो करो कम से कम। हाँ। तो जिण टाइम वो आराम करे, हाँ। उण टाइम में एक पपैयो नजर आ जावे उणे। वाह। तो उण पपैये रे हारू एक सिकरो भी ऊपर घूमे। हाँ। देखे भाई, अगर वो उड़ जावे तो मैं इणे शिकार करूं। वाह। और अठीने शिकारी देख्यो, अगर हागी ठोड़ बैठो रही, हाँ। तो मैं इणे खत्म कर देऊं। हाँ। केवण रो मतलब काळ और महाकाळ दो भेळा होगा उण बात है। वाह। उण टाइम रे मांय भगवान री कुदरत एड़ी वे, एक सरप निकळ और उण शिकारी ने काटे। हाँ। उण टाइम में वो डोढो तीर चले, उण सिकरे रे लाग जा। वाह। तो काळ और महाकाळ दो ही खत्म हो जावे और पपैयो बच जावे। हाँ। तो भगवान के गेलो हुयो रे, वो तो ठीक है, कोई मौको पड़गो वेला, बाकी भगवान थोड़ा ही आवे उठे। वाह। भगवान आवता वे तो तुम्हारी रिश्तेदारी में ही नहीं आया। हाँ। तो के कठे बता। वाह। तो भगवान केवे देनदास ने, देख सुण म्हारी बात। अभिमन्यु अधूरी विद्या रे सीख्यो, युद्ध करने जाय मरो। अभिमन्यु अधूरी विद्या रे सीख्यो, युद्ध करने जाय मरो। पिता अर्जुन ज्योंरी माता रे सुभद्रा रो, कितरो रुदन कियो। देनदास मति करी रे आमनो, जुगलानी संसार गियो। जन्म मरण रा रे आडू तो मारग, इण मारग संसार गियो। बोले भक्त वत्सल भगवान की। आसा तो केवे के देख, अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो, व्यूह चक्र में जाय मरियो। पिता अर्जुन माता सुभद्रा, भगवान रे हगो भाणजो, रोय रोय कितरो रुदन कियो, पर जिंदो नी हो सकियो भाई। इण वाते भगवान किने ही जीवता नी करे। देनदास के नहीं सा, मने तो पक्को विश्वास है। तो के कीकर? तो के नहीं, भगवान जिंदा करे। तो देनदास कहे के देखो सुणो, अरे पद्मा बीसळ राव री जिन कर दी मोरी रे लार जी। पद्मा बीसळ राव री रे कर दी मोरी रे लार जी। मोर पलट मरद बण्या री, देखो हरी मार दी। है विश्वास भरोसो बारी, अलख उणायत पूरे दी। पतरा की पेलाद उबारो, कोई मालिक किने तारे दी। बोले सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। हाँ सा, तो केवे के देखो, बीसळ राजा री जकी लड़की पद्मा, उणने एक मामूली मोर रे हाथे परणाई और मोर हो वो भी खत्म हो गो। वाह। तो भगवान री एड़ी मेहरबानी हुई कि उण मोर ने कईं जिंदो करियो, उण मोर रो मर्द बणाय दियो और मोरधज राजा नाम लिख दियो। तो भगवान अगर चावे तो कईं नी कर सके। वाह। वो तो बिल्कुल लड़को इने जिंदो करणो, इने तो कोई पलटणो कीं नी है। हाँ। तो भगवान केवे के देखो, कईं तो भगवान कर दियो वेला, पण एक म्हारे जैड़ी बुद्धि रे हिसाब थने एक बात कहूं। हाँ। देनदास के फुर्ती कर, और तू मने माळा रे मांय क्यों हावी परेशान करे? थारे कहणो ज्यूं एक हाथे हड़के कह दे मने। तो भगवान कहे के देख सुण। शेष पुत्र सागरी रे अवतारे, नित नयो जळ उण रे दियो। दस पुत्र सागई रही होता, नित रो जळ वो नवो रे पियो। एक पलक पृथ्वी में रह जा, दीनानाथ से कुण दीपियो। एक पलक पृथ्वी में रह जा, दीनानाथ से कुण दीपियो। सेनदास मती करी रे कल्पना, इण मार्ग संसार गियो भाई। सेना तू मती करी रे लामनो, सुख डाली संसार गियो। हाँ, तो केवे, वाह। के देख सागर रे सुत सहस हजार। हाँ। 100 लड़का हा उणने। वाह। रोजीना रो एक बेरो खोद नयो जळ निकाळ और उणने ऐसो पाणी पावता। हाँ। एक पलक पृथ्वी में रहेगा, दीनानाथ से कुण जीदियो, 1 सेकंड लागी बेरो भेळो हुयो, सारा ही सारा खत्म होगा। हाँ। तो केला थारे तो एक है, इण हारू इतनी क्यों माथा फोड़ी करे, क्यों भगवान ने दुखी करे? वाह। तो के नहीं, मैं नहीं मानूं। हाँ। तो कईं? हाँ। और कोई याद है? के हाँ। वाह। तो दीनदास केवे भगवान ने, देख सुण। इंदर गयो रे गौतम रे मेलां, अहिल्या ने सराप दियो। इंदर गयो रे गौतम रे मेलां, अहिल्या ने सराप दियो। जाए पापणी पत्थर हो जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। जाए पापणी पत्थर हो जा, पत्थर में प्रभु प्राण दियो। ए विश्वास भरोसो भारी, अलख अणायत पूरे जी। पत्थरां ती प्रहलाद बचायो रे, वोई रे मालिक मन थारे जी। बोल कृष्ण भगवान की। आसा तो केवे। हाँ। इंदर गयो गौतम रे मेलों, अहिल्या ने सराप दियो। वाह। जाए पापणी पत्थर हो जा, तो पत्थर में ही प्रभु प्राण दियो। दियो। अरे भाटे में जीव घाल दे भगवान अगर चावे तो, हाँ। और भगवान नी चावे तो नहीं घाले। हाँ। उणने बाद रे मोय केवे, हाँ। अरे भगवान किना किना जिंदा करे, तू ही भोळो नी है। हाँ। तो भगवान केवे दीनदास ने, देख सुण। हरिचंद सरीसा ई राजा सतवादी, काशीपुरी में कुटुम दिखियो। कंवर रोहित ने बासंग डसियो, उण मीठे रे दनां धर्म लिखियो। कंवर रोहित ने बासंग डसी गो, उण मीठे रे दनां धर्म लिखियो। सेनदास मती करी रे कल्पना, सुख डाली संसार गियो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। आसा तो केवे भाई, के देख, हरिचंद्र सरीसा राजा सतवादी जिनो काशीपुरी में कुटुम बिकियो। कंवर रोहितास ने बासंग डस गो रे, कुण मेटे दनां करम लिखियो। गेला हुया, ऊ तो सतवादी तो तू है ही कोनी। तो के हाँ, बासंग डस गो, कुटुम बिकगो, सब कुछ वेगो। पण वारे घर री एक बात बताऊं थाने। तो के हाँ, बोल। तो दीनदास भगवान ने कह रियो है के देखो सुणो। कूड़ो रे कलंक थारा देण लागो जद सिर काटण रो हुक्म हुयो। कूड़ो रे कलंक थारा देण लागो, सिर काटण रो हुक्म हुयो। हरिचंद टेक बेग ले भागो, मारिया पेली कुण पकड़ लियो। हे विश्वास भरोसो भारी, अलख अणायत पूरे जी। मालिक मने तारे जी। बोले भक्त वत्सल भगवान की। हाँ, तो केवे भाई, अरे। कूड़ो कणक तारा देने लागो, सिर काटण रो हुक्म हुयो। हुयो। हरिचंद्र तेग बेग ले भाग्यो तो मारियो पहला किण पकड़ लियो? भाई, भाई। भगवान उठे क्यों आयो? हाँ। के कठे आयो? वाह। के जिण टेम रे मोय रोहितास खत्म हो जावे और वा लाश ले और जिण टेम शमशान भूमि में जलावण वास्ते पधारे, हाँ। उण टेम उठे हरिचंद भी खड़ो रे। वाह। तो हरिचंद कह दे कि नहीं भाई, अठे डोण लागे, डोण लागे, पहली तो मैं ऐसो इने जलावण नहीं दूं। हाँ। तो बतावे वा आपरी दांत रे मां सोनो वे वो दे और दावे जी करने उठे दाग री सामग्री करे। अरे। उण टेम रे मांय बरसात आ जावे। हाँ। तो वा उणने मां ऊं निकाल और जान छतरिया रे मांय बैठ जावे। सुबह री टेम में उणने जिण टेम थोड़ी सी की पल लाग जावे नींद रे मांय। वाह। उण टेम कोई न कोई एड़ो दुष्ट आदमी वो देख ले, देखियो रे कि भाई छतरिया में एक डाकण बैठी है ने एक लड़के ने खा रही है। हाँ। राजा हुक्म लगायो कि उठे हरिचंद ने कहो जको माथो बाढ़ दे। वाह। उण टेम भगवान आन तलवार क्यों पकड़ी? हाँ। भगवान के अच्छा। हाँ। आ बात है? हाँ। तो कहवे एक बात म्हारी भी सुणतो के फुर्ती करन कह दे भाई। वाह। तो भगवान कहवे देनदास ने, भीम सरीसा बलवत जोधा, भीम सरीसा बलवत जोधा, दुर्योधन से युद्ध न कियो। पांच पुत्र कुंती रा खपगा, कुण में तेरे भाया धर्म लिखियो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। हाँ सा, तो कहवे, भीम सरीसा बलवंत जोधा, जो दुर्योधन से युद्ध कियो, पांच पुत्र कुंती रा खपगा, कुण मेटे रे धना कर्म लिखियो। अरे वीरा, भींव जड़ा ही ग्या परा, वो तो एक मामूली है, उणो हाथ जड़ो कोई नहीं हो। हैं, इतना हेठा हेठा वे भी ग्या परा। तो उणने बाद रे मोय कहवे के देखो, आप भले की को, बाकी मने पक्को विश्वास है। तो के कीकर? तो भगवान कहे, देख सुण, आ साहू चमन चोरी ने चाल्या, समदर सुत पकड़ीज गयो। साहू चमन चोरी ने चाल्या, जद समदर सुत पकड़ीज गयो। कटिया सीस सूली पर धरिया, कटियोड़ा ई सर जीत कियो। हे विश्वास भरोसो भारी, अलख अणायत पूरे जी। पतराती के राज बचायो रे, वो ही सांवरियो इने तारे जी। बोल भक्त वत्सल भगवान की। हाँ सा, तो दीनदास कहवे, देख सुण। साहू सैन चोरी ने चाल्या, समदर सुत पकड़ीज गयो। वाह। कटिया सीस सूली पर धरिया तो कटियोड़ा सर जीत कियो। हाँ। तो के वो कीकर? हाँ। तो दीनदास समझावे, देख सुण म्हारी बात। हाँ। एक बार अर्जुन और श्री कृष्ण भगवान बैठा। वाह। तो श्री कृष्ण भगवान माळा फेरता। हाँ। तो अर्जुन कहे भगवान के मैं तो है आपरी माळा फेरूं, बाकी आप किणी फेरो? हाँ। तो मैं म्हारे भक्तां री फेरूं। वाह। अर्जुन सोचियो भाई, ओ सबां ऊं जको एक सुमेरु मिणियो है, हाँ। और शायद म्हारे नाम रो ज गिड़का काढतो वेला। हाँ। क्यों हेंगा ऊं नजदीक तो आपे ही रेवां। वाह। रात दिन यांरी सेवा में रहों। हाँ। भगवान देखियो रे भाई साहब जी, वाकई में ही अर्जुन ने थोड़ी सी शंका है। हाँ। हालो इणी शंका दूर करां। तो अर्जुन और भगवान दो ही वांरे द्वारे जावे तो वांरो साहू सैन जी रो एड़ो एक नियम हो। वाह। हाँ। के कोई भी साधु संत आवतो वाने पहली भोजन कराए, हाँ, और पछे आप करता। वाह। तो एड़ी टाइम पहुंच्या जिण टाइम वे भोजन कर और बैठा ही जा। हाँ। और फेरी फिरता, घर में तो अनाज हो कोनी। वाह। चारूं कानी ऊंदरा थड़ियों करता। हाँ। और जिण टाइम भगवान और अर्जुन दोई जाता रहे, जय सिया राम करन बे जाओ, जण देख भई संतां ने भोजन तो करावणा पड़ी। हाँ। और अगर भोजन नहीं करावां, वाह, तो कह दे एक बजे इतना दिन जीमेड़ा ही फालतू ही गया। तो हम करो कीकर, अब दूजी बार अगर जे फेरी ने जाओ, तो कह दे कि भाई यूं कीकर दिन में दो दो बार कीकर गिड़का काढो। हाँ। तो वो लड़को हो समदर नाव रो, वाह, वो कहे पिताजी अगर यां संतां रे नाव अगर चोरी कर लो तो पाप नहीं वेला। वाह। तो के हाल बेटा। तो वे एक बाणिया रे घर में जाए और घुसिया है। हाँ। और पूरो सामान ले और वो लड़को जिण टाइम आपरे पिता ने पकड़ायो, लो सा वो सामान झेलो। हाँ। लारूं सेठ जी आन पकड़ लियो पग। वाह। अठीने तम सेठ साहब खेंचे न अठीने वो पिताजी खेंचे, दोई जण कह्यो कि मने यूं ही मार देवो इण थलगट माथे रगड़ रगड़। हाँ। इणूं अच्छो तो है कि संत भूखा रह जाला, मारो माथो फाड़ लो ताकि वो ओळखेला नी। हाँ। और सेठ साहब मार ना आ जाए कि बिना माथे रो खाइसी। वाह। माथो फाड़ और साहू सेन आपरे घरे गयो। सेठ साहब जिण टाइम उण लड़के ने मांय खेंचियो तो बिना माथे तो ओळखे कीकर। हाँ। रिपोर्ट लिखा दी सा के बिना माथे रो खाइस मारे घर में बड़ियो। वाह। राजा ऑर्डर लगायो कि भाई ले जान हूली चाढ़ दो। हाँ। तो जिण टाइम भोजन तैयार हुयो, उण टाइम भगवान कहे, हाँ, कि थारे एक लड़को है, उणने भी हेलो पाड़ दे। वाह। तो के बापजी, मारे तो लड़को है ही नहीं। वाह। तो के अगर थारे लड़को नहीं है तो मैं भोजन नहीं करूं। हाँ। तो अर्जुन और कृष्ण दोई उठूं जिण टाइम रवाने हो जावे, वाह। तो वे देखे रे भाई साहब जी, अबे कांई बात बणेला। हाँ। तो वे जठे वो लड़के ने सूली चढ़ायोड़ो, वाह। उठे कांई जावे और कांई बात बणे। है विश्वास भरोसो भारी ओ, अलख अणायत पूरे जी। पतरा की पहलाद बचायो दाता, वोई रे सांवरियो ई तारे जी। तो जिण टाइम जठे वो लड़को सूली चढ़ियोड़ो, हाँ। उठे जाए और भगवान खड़ा रिया है तो वा लाश भगवान रे हामी फिर और प्रणाम करिया। तो अर्जुन के बाप जी, आ मारे समझ में कोनी आई बात। हाँ। तो अजय थारे समझ में नहीं आई? वाह। तो के नहीं, तो थने पूरी समझावणी पड़ी। तो उण टाइम कह्यो रे भाई, मोरे एक सींग है, उणने चरावणे वास्ते चाहिए। हाँ। और आ माटी है, यूं ही खराब करो, मने दे दो नी आगी। अरे। मैं ले जाऊं, मारे उण सींग रे काम आ जाए। वाह। तो भाई लोगों विचार करियो, उठे भला भला आदमी हा। हाँ। कहे वा जण ले जाओ महाराज। हाँ। तो भगवान खुद आपरे उण लाश ने ऊंचाई और साहू सेन रे पाछा घरे आया और कह ले भाई, इनो हम सर लेना। वाह। देखिए, होन मत वो अबे गवर्नमेंट में ठा पड़ गई। हाँ। और हम सर देवां जण ठा पड़ जाए, इण बाद में पछे कुटुंब वारो होय। वाह। भगवान के चिंता मत कर, ला मैं जिंदो करूं इने। हाँ। जिण टाइम सर ला और जोड़ियो है तो वो प्रणाम करने खड़ो हुयो। वाह। उण टाइम कह के देख ले, भगवान उणने कीकर जिंदो करियो, पछे मारे इने क्यों नहीं करे? हाँ। बोले भक्त वत्सल भगवान की। तो भगवान विचार करे रे भाई साहब जी, हमें घणो ही इने भगत ने घणो फिड़ावणो ठीक नहीं है। अरे जी सुणी पुकार अलख अविनाशी, तो गोविंद मन में मतो रे कियो। सुणी पुकार अलख अविनाशी, गोविंद मन में मतो रे कियो। लेकर लाश बेग ले भागा तो जाए बाजारां सर जीत कियो। है विश्वास भरोसो भारी अलख अणायत पूरे जी। पतरा की पहलाद बचायो जद वोई रे मालिक मन तारे जी। बोल भक्त वत्सल भगवान की। जय हो। हरजी सुणी पुकार यूं गोविंद मन में मतो कियो। क्यों? लेकर लाश बेग ले जा भाग्या। हाँ। देखियो भाई साहब, अठे जीवतो करो जण तो आंधियो पकड़ ले। हाँ। भीमदास जी आंखियों भी आंधा। वाह। बतावे आंधे री पकड़ बहुत हेठी हुया करे। वाह। पकड़ ले तो छोड़े कोनी, हाथ बोले में। हाँ। तो पछे छोड़ेला नहीं और सारा पछे हैंग दो भाग आई। वाह। इण वास्ते आपां बाजार में ले जान जिंदो कर दे, लड़को आपरे घरे आ जाई। हाँ। और आपे अपन जाता रहे। वाह। तो लेकर लाश बेग ले भागा, जाए बाजारों सर जीत कियो। हेलो। जिण टाइम उण लड़के ने जिंदो करियो है, करियो। तो भगवान उणने प्यार कर रिया है, खिला रिया है, भाई कम से कम आपणो भगत है, बहुत प्यारो है कि आपणे एक रसोई करावण ने हारू आपरो माथो बढ़ाई दियो। हाँ। अर्जुन देख रियो के वाकई में बापजी मोटोड़ो मिणियो तो साईं तीनों ही है। वाह। उणने बाद रे में जिण टाइम भगवान उठूं रवाने हो गया, तो दीनदास री पत्नी कहे, हाँ, के आप हूँ बातों करतो के, वाह, वो साइत लड़के ने लेन भाग्यो। हाँ। दीनदास कह्यो, हैं? हैं करता ही आंख्यां खुल गई। वाह। कहे, वो न मत, वो रे भगवान हो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। देनो रे दौड़ बाजारां गयो जद देन धणी रे मेळो रे हुयो। देनो दौड़ बाजारां गयो रे, देन धणी रे मेळो रे भयो। देने ध्यान ज्ञान कर देख्यो जद, देन धणी ने पछाण लियो। देने ध्यान ज्ञान करी देख्यो, देन धणी ने पछाण लियो। हे विश्वास भरोसो भारी म्हारो सांवरियो उबारे रे। पतरासी पहलाद बचायो तो वो ही मालिक मने तारे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। तो केवे, देनो दौड़ बाजारों गयो, देने धणी रे मेळो भयो। भयो। देने ध्यान ज्ञान कर देख्यो, जद देने धणी ने पहचान लियो। लियो। देखियो रे वो न मत, वो है तो भगवान होई। वाह। तो आगे जान जिण टाइम देखे, हाँ, तो भगवान उठे कांई कर रिया है। हाँ। गोविंद लड़का गोद खेलावे, इन दिनाथ धीरज रखियो। गोविंद लड़का गोद खेलावे, इन दिनाथ धीरज रखियो। करणी काज गोविंद घरे आया रे, जाई सखी माता को देणा, तेरा पुत्र तो नहीं मरियो। जाई नरी माता ने दीजो रे, तेरो पुत्र तो नहीं मरियो। आहे विश्वास भरोसो भारी अलख उणायत पूरे जी। पतरासी पहलाद बचायो रे, वो ही मालिक मने तारे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। हाँ, तो केवे, गोविंद लड़का गोद खेलावे, दिन देना थे धीरज रखियो। वाह। वाकई में भाई बहुत धीरज राखियो। हाँ। जा इसकी माता को देणा भाई, तेरा पुत्र तो नहीं मरियो। अरे। तो देनदास केवे के देखो भगवान, अबे, हाँ, ओ तो एक लड़को है, वाह। अगर हमें तो अगर जे चार खत्म हो जावे तो भी मैं जिंदा करा सकूं, क्योंकि हमें आप दीन दयालु खड़ा हो। वाह। तो उण बाद में भगवान खुद भगत री प्रशंसा करे और केवे, ब्राह्मण कुल में भगत कहवायो, दिन नाथ भजन करियो। ब्राह्मण कुल में भगत कहवायो, दिन नाथ भजन करियो। करणी काज गोविंद घरे आया, बीरा मरियोड़ा कर जीत कियो। करणी रे काज गोविंद घरे आया, मरियोड़ा कर जीत कियो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। तो केवे ब्राह्मण कुल में भक्त कहवायो, दिन देना थे भजन करियो। करियो। करणी काज गोविंद घर आया तो मरियोड़ा जीवन किया। आ एड़ी देनदास री कथा ही आप लोग सुणी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो।